नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। जी हाँ, आप सभी दर्शक लोग अब खेसारी लाल यादव जी के चैता गाना के इंतजार कर रहल बानी और आप सभी के बता दी कि आप लोगन के ई इंतजार ख़त्म होखे वाला बा और जौन सबसे पहला गाना बा वो आप लोगन के बहुत जल्द एक दो दिन में ही सुने के मिली और वो जौन चैनल पर सुने के मिली ओकर नाम बा गणनायक म्यूजिक वर्ल्ड। जी हाँ, गणनायक म्यूजिक वर्ल्ड और गणनायक फिल्म्स नाम से यूट्यूब चैनल बा जोना पर आप लोगन के खेसारी लाल यादव जी के ए साल के नया चैता गाना सुने के मिली, जोना खातिर खुद कंपनी वाला अपना सोशल मीडिया अकाउंट पर ये आप लोगन से पूछले बा कि ए साल के चैता गाना खेसारी जी के कब रिलीज़ कइल जाओ। तो बहुत सारा दर्शक लोग लिखले बाड़े बिहान यानी 1 तारीख के, कुछ दर्शक लोग लिखले बाड़े कि 3 अप्रैल के और कुछ दर्शक लोग था आज के लिख ले बाड़े। तो अभी आप लोग थोड़ा शांति बनाए रखी ताकि जैसे ही कंपनी के आपके संतुष्टि भरा जवाब मिल जाओ, जेकर सबसे ज़्यादा जवाब होई जय तारीख के तय तारीख के गाना के रिलीज़ कर दिया जाए। फिलहाल तो जो सबसे ज़्यादा कमेंट जा रहा बा वो जा रहा बा 1 तारीख के यानी कि कल के और एगो 3 तारीख के। अब देखल जाए कि कंपनी कौना दिन के ई गाना के रिलीज़ करत आ रही, जोना के पोस्टर भी अभी रिलीज़ ना भइल बा, नाम के भी खुलासा ना भइल बा, बस ई पता बा कि चैता गाना आ रहल बा और गणनायक फिल्म से आ रहल बा। तो आप लोगन के अगर ये अपडेट पसंद आयल बा तो लाइक करी और जैसे ही गाना के कन्फर्म रिलीज़ डेट आ जाई आप लोगन के हम सूचित कर देम। पोस्टर आई तो अलग से वीडियो भी बनाए, सारा डिटेल आप लोगन के मिलते रही। बस हमनी के चैनल के साथ जुड़े रही और ये वीडियो पसंद आयल बा तो लाइक करके शेयर जरूर कर देम। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।